सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री सभे लोग से अपील कैल का कि वो खाए में तेल के प्रयोग 10% कम करथन। राहुल गांधी बिहार में आखिरकार स्वीकारलन कि भाजपा जदयू के बिना गठबंधन कैले हराना है मुश्किल। असम में रोंगली बिहू के उल्लास चारों तरफ। गुजरात में आज से कांग्रेस के 2 दिवसीय अधिवेशन शुरू। अधिवेशन में राहुल गांधी और सोनिया गांधी के भाग लेवे के पूरा है संभावना। सेंटेक्स सबला निचला स्तर पर गिरल, एकबाएक 2227 अंक नीचे गिर गेल सेंसेक्स। राहुल गांधी के बेगूसराय यात्रा के दौरान अपने में चलल जम के लात घुस्सा। रसोई गैस सिलेंडर के दाम 50 रुपया बढ़ा देवल गेल। भोजपुर के बदमाश बुट्टा के घर से AK-47 rifle बरामद होयल। गाजा में इजरायली हमला है जारी, 60 आदमी के है मौत के खबर। सऊदी अरब भारत समेत 14 देश के वीजा पर लगौलक रोक। दुबई के शहजादा शेख हमदान बिन मोहम्मद अल मखदूम आज और कल भारत के यात्रा पर। गया जी में पहिलका शवदाह गृह अभी नीमन से चालू भी न होल कि दूसरका शवदाह गृह बनावे में हाथ लगा देवल गेल। शेरघाटी बस स्टैंड से अपराधी फोटू यादव के पुलिस कैलक गिरफ्तार। फोटू यादव पर 50,000 रुपया के इनाम हल। गया के वजीरगंज में सड़क हादसा होल, जकरा में एगो स्कॉर्पियो तालाब में जाके डूब गेल। एक के परिवार के 4 आदमी के है मौत के खबर, जकरा में पति पत्नी और उनका 2 बेटा है शामिल। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में दिल्ली नंबर 1, तब हैदराबाद सबला नीचे। राष्ट्रगान लेल देरी से पहुंचे पर कार्लोस सैंज पर लगावल गेल 18.83 लाख रुपया के जुर्माना। हैरी ब्रुक इंग्लैंड के सीमित ओवर के कप्तान बनावल जा सकत। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।